भाई हमार हम जे कुछ दिन पहले एगो छेका में गए नहीं आसन आ छेका में मतलब छेका में बात भइल में उ दिन मंगल पड़ गई रहे आ मंगल पड़ रहे तो वो लड़का वाला फोन कर लो हमने की यहाँ कि कितना आदमी खाना बनाए मतलब बात उल भइल उ कहल लोग मछली बना देते हैं सब तो हमने के यहाँ जे आ रहे ना तो कहले रहे कि 1% आदमी मछली ना खइयन काहे कि वो दिन मंगल बाटे वहाँ गए सन पूरा नाश्ता पास्ता भइल आ जब खाना खाए का समय आइल जब खाना खाए पर बैठने सन तो लगभग हमरा बुझाता है कि 90% आदमी मछली खैलस मछली खैलस वही में हमारे अभिषेक बाबू बैठ गए सादा में जब देखो तो रहन ना आगे हम बैठ गए हम माने भगत के बीच में बैठ रहे ओकरा बाद हमरा लागल सब के मंगल के पूजा करला देखे सब आके गोल लागला त हमरा लागल चलो हम बैठल बानी भगत के आदमी में त सदे सब के खाई तब पता चलता जब आवत हवे देवता ने सब के मछली लेलो हम कहीं भागे दो